चैत के महीना बा बैठल बैठल मन लागते नइखे। एगो झूमर गावत ताने सुनी लोगिन। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। बरी जाना ए सासू अपन बेटौआ हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। कैसे में बरजी बहू अपन बेटौआ तोहर 16 के सुमरिया उनकर जान मरले बा। तोहर 16 की उमरिया उनकर जान मरले बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। बरी जनाई गोतीन अपन देवरवा हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। कैसे में बरजी दुल्हनी अपन देवरवा तोहर आँखी के काजरवा उनकर जान मरले बा। तोहर लीलरा पर के बिंदिया उनकर जान मरले बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। परदेसिया बलमुआ जुलुम कइले बा। बरी जनाई ननद अपन भैया हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। कैसे में बरजी भाभी अपन भैया तोहर ओठवा के क्यों कर जान मरले बा। तोहर ओठवा के लिपस्टिक उनकर जान मरले बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। बरी जनाई देवर अपन भैया हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। कैसे में बरजी भाभी अपन भैया तोहर सीनावा की चुलिया उनकर जान मरले बा। तोहर कमर की चुनरिया उनकर जहर भइल बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। टेलीफोन वाला पियावा जुलुम कइले बा। हमर चढ़ली जवानी बर्बाद कइले बा। हमर 16 की उमरिया जीव के काल कइले बा।